ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश म सार्वजनिक परिवहन अउ पर्वतीय पर्यटन जगह म कोरोना ले बचाव के दिशा निर्देश के पालन म ढिलाई ल देखत केंद्र सरकार ह राज्य अउ जिला प्रशासन ल भीड़भाड़ वाले जगह म कोविड मानक के पालन करे के दिन निर्देश। प्रदेश के बस संचालक मन ह अपन अनिश्चितकालीन हड़ताल वापस ले ले हे अउ अपन सेवा शुरू फेर ले कर दे हे। अउ रायपुर के तिल्दा विकासखंड के सगुनी गांव म काली जहरीला भोजन ले बीमार होए लोगन के इलाज सगुनी के चिकित्सा शिविर अउ धरसीवां के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे। सबो मरीज मन के हालत खतरा ले बाहर बताए जात हे। देशभर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव। जब तक जरूरत नहीं हे, घर ले बाहिर झन निकलव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। देश के कतकोन हिस्सा म सार्वजनिक परिवहन अउ पर्वतीय पर्यटन स्थान म कोरोना ले बचाव के दिशा निर्देश के पालन म ढिलाई ल देखत केंद्र सरकार ह राज्य अउ जिला प्रशासन ल भीड़भाड़ वाले जगह म कोविड मानक के पालन करे के निर्देश दे हे। राज्य मन के मुख्य सचिव मन ल लिखे गे पाती म केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला ह कहिन कि कोविड मानक मन ले सख्ती के पालन कराए म कोनो तरह के कोताही बर संबंधित अधिकारी जिम्मेदार होही। ओमन कहिन कि कतकोन जगह म देखे गे हे कि बाजार मन म भीड़भाड़ होवत हे, उहें सुरक्षित दूरी बनाए राखे के नियम के घलो उल्लंघन होवत हे। केंद्रीय गृह सचिव ह कहिन कि बाजार, मंडी, बस स्टैंड, रेलवे स्टेशन, सार्वजनिक उद्यान के संगे संग विवाह भवन, रेस्टोरेंट अउ खेल परिसर संग सबो भीड़भाड़ वाले जगह म कोरोना ले बचाव के निर्देश के पालन कराए जाए। प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति म सरलग सुधार होवत हे। अब तक मिले आंकड़ा के आधार म प्रदेश म संक्रमण के दर गिर के 0.7 प्रतिशत रहि गे हे। राज्य म काली 295 लोगन संक्रमित पाए गिस। उहें, राज्य म ए बेरा कोरोना के सक्रिय मरीज मन के संख्या 4150 हे। इही बीच, बस्तर कलेक्टर रजत बंसल ह जिला के भानपुरी, मारेंगा अउ धनपुंजी नाका म सबो अवइया जवइया के 24 घंटा म कोरोना जांच करे के निर्देश दे हे। ओती, मुंगेली जिला के लोरमी विधानसभा क्षेत्र म भाजपा कार्यकर्ता मन के वेबिनार ल संबोधित करत पूर्व विधायक अउ संसदीय सचिव तोखन साहू ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म कोरोना के पहिली अउ दूसर लहर ले देश उबर चुके हे। अब तीसर लहर ल रोके बर हम सबो ल कोरोना ले बचाव के दिशा निर्देश के पालन करना होही। राज्यपाल अनुसुईया उइके ले काली राजभवन म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सौजन्य मुलाकात करीन। ए अवसर म राज्यपाल ह मुख्यमंत्री ल शॉल अउ प्रतीक चिन्ह देके उखर अभिनंदन करीन। उहें, मुख्यमंत्री ह घलो राज्यपाल ल साड़ी देके उखर सम्मान करीन। मुलाकात के दौरान राज्यपाल ह मुख्यमंत्री डहार ले प्रदेश म कोरोना ले बचाव बर करे गे काम के सराहना करीन। राज्यपाल ह मुख्यमंत्री ल अनुसूचित क्षेत्र मन म नगर पंचायत के स्थापना के संबंध म जरूरी सुझाव घलो दीन। ओमन ह आदिवासी क्षेत्र म उद्योग मन के स्थापना अउ चंदूलाल चंद्राकर चिकित्सा महाविद्यालय के संबंध म घलो मुख्यमंत्री ले चर्चा करीन। राज्यपाल ह मुख्यमंत्री ले उच्च शिक्षा विभाग के समन्वय समिति अउ आदिवासी मंत्रिपरिषद के बइठका तुरते बुलाए के आग्रह करीन। राज्यपाल ह मुख्यमंत्री ले यहू घलो कहिन कि फर्जी जाति प्रमाण पत्र के आधार म आने-आने शासकीय विभाग अउ विश्वविद्यालय स्तर म नौकरी करत अधिकारी अउ कर्मचारी के प्रकरण उपर न्यायालय म तुरते सुनवाई करे के संग दोषी मन के खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाए। प्रदेश के बस संचालक मन ह अपन अनिश्चितकालीन हड़ताल वापस ले ले हे। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ले काली रतिहा होए चर्चा के बाद छत्तीसगढ़ यातायात महासंघ ह हड़ताल वापस लेके निर्णय लीन। खबर के मुताबिक, यात्री किराया म बढ़ोतरी संग आने-आने मांग ल लेके प्रदेश के बस संचालक मन ह काली ले परिवहन सेवा बंद कर दे रिहिस। अपन मांग के संबंध म परिवहन मंत्री ले तुरते विचार करे जाय के आश्वासन मिले के बाद बस संचालक मन ह अपन सेवा फेर ले शुरू कर दे हे। बस संचालक मन ह बतइन कि यात्री बस के संचालन कोरोना ले बचाव के दिशा निर्देश ल ध्यान में राखत करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। राज्य म संचालित 171 स्वामी आत्मानंद शासकीय अंग्रेजी माध्यम के विद्यालय मन म 6826 पद उपर भर्ती के प्रक्रिया तुरते शुरू करे जाही। वर्तमान शिक्षण सत्र ले प्रदेश म 119 नवा स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय शुरू करे गे हे। लोक शिक्षण संचालनालय ह एखर संचालन बर हर विद्यालय म 43 पद मंजूर करे गे हे। हर एक स्कूल के भीतर हायर सेकेंडरी कक्षा मन बर प्राचार्य के पद के संगे संग आने-आने विषय के व्याख्याता रखे जाही। उहें, पूर्व माध्यमिक अउ प्राथमिक कक्षा मन बर प्रधान पाठक के दू-दू पद के संग व्यायाम शिक्षक, ग्रंथपाल, कंप्यूटर शिक्षक अउ लेखापाल के पद के मंजूरी दे गे हे। एकरे संग सबो स्कूल म सहायक ग्रेड के दू कर्मचारी अउ एक चौकीदार के भर्ती घलो करे जाही। इही बीच, ए बछर diploma in elementary education, DElEd, प्रथम अउ द्वितीय बछर के मुख्य अउ अवसर परीक्षा 30 जुलाई ले 7 अगस्त तक करे जाही। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के सचिव प्रोफेसर वी.के. गोयल ह बतइन कि ए परीक्षा ऑफलाइन तरीका ले दू पाली म होही। रायपुर जिला म तिल्दा विकासखंड के सगुनी गांव म काली जहरीला भोजन के खाय ले बीमार होए लोगन के इलाज सगुनी के चिकित्सा शिविर अउ धरसीवा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म चलत हे। सबो मरीज मन के हालत खतरा ले बाहर बताए जात हे। कलेक्टर सौरभ कुमार ह ए दूनों केंद्र म पहुंच के मरीज मन ले मुलाकात करके उखर स्वास्थ्य के जानकारी लीन। इही बीच कलेक्टर ह रायपुर मेडिकल कॉलेज के विशेषज्ञ डॉक्टर मन ल घलो सगुनी अउ धरसीवा के आने-आने अस्पताल अउ शिविर म जाके मरीज मन के स्वास्थ्य के जानकारी लेके निर्देश दे हे। दुर्ग जिला के नंदनी म खाली पड़े खदान क्षेत्र म देश के सबले बड़का मानव निर्मित जंगल बनाए जाही। एखर बर जिला प्रशासन ह प्रस्ताव तैयार कर ले हे। ए पूरा क्षेत्र लगभग 2500 एकड़ म बगरे हे। एमा ले करीबन 885 एकड़ म खाली पड़े खदान क्षेत्र म आने-आने प्रजाति के 80,000 ले जादा पौधा लगाए जाही। ए जंगल ला बनाए खातिर जिला खनिज न्यास के राशि के घलो उपयोग करे जाही। ए योजना ला पूरा करे म लगभग 3 करोड़ रुपया खर्च होए के अनुमान हे। दुर्ग जिला के कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे अउ वन मंडल अधिकारी धम्मशील गणवीर ह नंदनी क्षेत्र के निरीक्षण करिन। कलेक्टर ह बताइन कि पर्यावरण संरक्षण के लिहाज ले ए पूरा देश बर उदाहरण जइसन होही। ए परियोजना ला 3 बछर के भीतर पूरा करे के लक्ष्य राखे गे हे। रायपुर दूरदर्शन केंद्र के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रदेश के सबो 28 जिला म स्ट्रिंगर के नियुक्ति बर आवेदन मंगाए गे हे। आवेदक मन ला अपन आवेदन म ए बात के स्पष्ट उल्लेख करना होही कि ओमन कौन से जिला के स्ट्रिंगर बनना चाहत हे। एक आवेदक एक ही जिला ले एक आवेदन कर सकथे। चुने गे स्ट्रिंगर मन के नियुक्ति 2 बछर के अनुबंध के आधार म करे जाही। स्ट्रिंगर नियुक्ति ले संबंधित पूरा जानकारी प्रसार भारती के वेबसाइट prasarbharati.gov.in/bp vacancies ले ले सकत हे। आवेदन स्पीड पोस्ट या पंजीकृत डाक डहर ले ही स्वीकार करे जाही। आवेदन करे के आखिरी तारीख 5 अगस्त हे। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होय अउ गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू स्थान म आकाशीय बिजली गिरे के चेतावनी घलो दे हे। मौसम वैज्ञानिक मन के अनुसार ए बेरा तटीय आंध्र प्रदेश, महाराष्ट्र अउ तटीय गुजरात के ऊपर एक ठिन द्रोणिका बने हुए हे। संगे संग दक्षिण छत्तीसगढ़ के ऊपर एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हुए हे। एकर प्रभाव ले प्रदेश म अवइया एक दू दिन तक गरज चमक के संग बौछार पड़े के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। देश म सार्वजनिक परिवहन अउ पर्वतीय पर्यटन जगह म कोरोना ले बचाव के दिशा निर्देश के पालन म ढिलाई ल देखत केंद्र सरकार ह राज्य अउ जिला प्रशासन ल भीड़भाड़ वाले जगह म कोविड मानक के पालन करे के निर्देश दिन। प्रदेश के बस संचालक मन ह अपन अनिश्चितकालीन हड़ताल वापस ले ले हे अउ अपन सेवा फेर ले शुरू कर दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।